মহাবিদ্যালয় ওকে এখন কলেজত বিভিন্ন কিছুমান জনপ্ৰিয় চৰিত্ৰই গোটেই বছৰটো পঢ়ি পেলাই ফেল কৰিলে ফেল কৰাৰ পাছত প্ৰিন্সিপালৰ লগত কাজিয়া কৰিব যায় প্ৰিন্সিপালৰ কেবিনত প্ৰিন্সিপাল হ'ল হিমন্ত বিশ্ব শৰ্মা প্ৰথমতে ফেল কৰিলে মুন্না ভাই এমবিবিএছৰ মুন্না ভাই লগত আছে सर्किट ये मामू वह ग्रेजुएट में अगर कोई मरने की हालत में रहा तो उसको एग्जाम देना जरूरी है क्या ये तूने अपन को फेल कर दिया ये सर्किट तू ही समझाना इस मामू को ये भाई टेंशन लेगा नहीं देगा काली पीली मच्छारी लाई ইয়াৰ পাছত ফেল কৰিলে ভোজপুৰী সিনেমাৰ ৰবি কিষণ प्रणाम बाबू प्रणाम जिंदगी जनवा फिर भी गवनवा तुमने हमको काहे फेल कर दिया रे बाबू हमको पास करा दे तय आगते मुखर পৰা পানখন পেলায়া তাৰ পাছত মোৰ লগত কথা পাতিবি দেই বাবা শিক্ষকৰ লগত কথা পতাৰ মেনাৰ্স নাই যা সিকিউৰিটি গুলাই দিব দিলে সিকিউৰিটি হল ছায়াজি সিন্ধে अरे प्रिंसिपल के रूम से बाहर निकलो और भी गारंटी के साथ में मेरा नाम है जसवंत राव वाघमारे यार पाছত फेल करिले पुराना हिंदी सिनेमार एक्टर प्राण अरे प्रिंसिपल के बच्चे तूने मुझे फेल कर दिया लगता है तो जानता नहीं शेर सिंह को फेल करने का अंजाम क्या होता है यार पाছত পিছৰ ফালৰ পৰা এজন গায়ক আহিছে গায়কজন হিন্দী সিনেমাৰ কোটিকে গান গাই গাইছে सारी सारी रात जगता है यही अखियों से नींद यही सुलाता है ये तो एग्जाम है अरे सर आपने हमें फेल कर दिया आप मुझे पास कर दीजिए नहीं तो मैं कहीं का नहीं रहूंगा ओए तय दिनर दिन तो गान गाबी राति हले नपঢ়িবি जा यार पाছত फेल करिले तरुण गगৈ डांगरिया তেওঁ কেনেকৈ তই আকৌ মোক ফেল কৰাই দিলি হয়নে নহয় তোক তো গাড়ীত বহিবলৈ মইহে শিকাইছিলো তোক পলিটিক্স কৰিবলৈ মইহে শিকালো এতিয়া তই আকৌ মোৰ লগতে পলিটিক্সটো খেলি দিলি এইটো কিন্তু ইম্পৰ্টেণ্ট মেটাৰ দেই এইটোক ধৰিম মই আপুনি আপোনাৰ লগত অলপ পাছত কথা পাতিম আপুনি পিছত আহিব ইয়াৰ পাছত আহিল আশ্ৰানী हम अंग्रेजों की जमाने की जेलर है तूने मुझे फेल कर अच्छा नहीं किया हमको पास करा दे प्रिंसिपल के बच्चे यार पाছত फेल करिले बीटीएडी दल हाग्रामा महिला चाम्बा तय মোক फेल कराई दिली ना एकदम बेया काम करছা देই মোক পাছ কৰাই দে বহুত বেয়া কাম করছা তাই পরীক্ষার নম্বরে